केड़ो 6 महीने, कम मन 6 महीने तक। पछे या लोली में या हिंडो तो हाथतो टाबर। ठीक है, जद छोड़तो। एक रात कोई मीरपुर रे गुड्डे सत्संग थी। और रात रो कंवर भगत होता आया। वो एक गांव में कोई बणियाणी रे बच्चो होतो, बेचारी एक बच्चो होतो, एक्सपायर हो गयो। 5 एक महीने होतो। रात रो एक्सपायर हुयो, बणियाणी ध्यान पड़ी। वो छाती काठी झाली, रात गई भी ले बच्चे ने सत्संग मरियोड़े ने। 4 बजे लोली दीनी, लोली हाथ कर तो पादरो, तद हुए तो मरियोड़ो बच्चो दे दियो हाथ। हाथ में दीनो, ध्यान पड़्यो, ध्यान पड़्यो, पछे लोली दीन घूमतो गयो। ठीक है, तीजी चौथी लोली आयो। आहे खड़ो ने भिटो की ले, कि हमें मना बीजे फेरे हूँ लोली द्यो कोनी, हमें बच्चो नी ल्यो हाथ में। मारे साथ है, ठीक है, ईश्वर मारी टेक राखी भी, नी तो हूँ कलंकित हो जात। तम तो मारी परीक्षा मत ल्यो। तो कलयुग है, सगालसा सेठ कहे तो, सगालसा सेठ तो बिलखार गुजरात में, जिकेरी भगवान इतनी कठोर परीक्षा ली कि भगवान उए रे घणी लुगाई ब्याव रे नेम हतो। नेम केड़ो कि भाई साधु ने दिन री रोटी खुड़ाए टाल भोजन कोनी करता। एवो नेम हतो। साधु जीमतो तो ही जीमता। एक टाइम एड़ो आयो, बरसात रो मौसम, 9-10 दिन हो गया, बरसात ही बरसे पड़ी, साधु मिले ही नहीं। उआ, उआ, उआ। जदे आपरे कोई नौकर था, उआ ने मेला के जाओ, के थिन के साधु ने गोते ल्याओ, भाई जोई ल्याओ। ओ घूमता घूमता गया तो इन गांव रे कपरे नदी हती, नदी रे पावे किनारे में एक साधु बैठो। साधु केड़ो? कोढ़ियो, पूरो ऋषि में ठरे। पाया पाछा हेठ ने कह्यो, हेठो, साधु तो है, पण साधु रे पितरो बूढ़ो है। हरी माता। हेठ के हालो, हेठ उबराणा नाठा। उबराणा गया हो तो साधु ने देखियो के बापजी, थे बैठा कष्ट उठाओ और मारे घरे आओ। साधु कौन? भगवान खुद, विष्णु। तो के भाई, यहाँ तुम हालो कोनी, थारी लुगाई नंगे पाव आवे, ओडी ल्यावे, ओडी में मना बैठाले उखणे माथे में घर तक ले जावे, तो हूँ हालो। गयो पाछो, लुगाई वही सत्यवती, नाम तो चंगावती, के चंगावती तो हालो, केड़ा मारा के भाग। गया बा भी धणी लुगाई, ओ गया, ज्यों कह्यो ज्यों बैठा है उखणे, मनखो के अभी कोतकी किया, के कह्यो के मड़ी हेठ केड़ो कालो वो पईहेर मदमो। कोई किनो बाबो नो चालू डांग पड़ी फुरे, वो कोई रीह में झरे पड़्या न्याव करे। ले गया घरे, घरे ले गया, रुई हाँ करे, हैंगो पूछे करे, एकदम स्नान कराए, बैठाया, खाणो बनायो, रसोई बनाई, खीर पूड़ी बनाया, आगे परीक्षा, हट, हेठ ने कह्यो, तू मने जाणे? तो बापजी हुक्म करो, हूँ अघोरी साधु हाँ, हूँ मोह खाया करो। की कह्यो? मोह खाऊं हूँ, खीर रोटी नी। अरे बाणिये ने मोह रो हुण्यो, बाणिये रे हाथा ही गई, माथे गई, महाराज। हमें तो कोई बात कोनी, तुमने लाइव तो क्या छोड़ा, ते रोटी खिलाई भी। हमें हेठा कह रहा तो मामलो जमे कोनी। जद हेठ नाठा, लाई कहाई पाड़े। अंगोछो दीनो आडो मोड़े भी देखे न कोई। हमें जावे यहाँ जपा जप करता, बेगा बेग खाता खाता, मनखो दीटा हेठ कहाई पाड़े दी हको कर जावे। जो आदमी कदी गली नी जावे, रस्ते जावे नी, ओपरे आदमी देखे, लोग तो शक तो करे। हेठ वो तो मोह लियो, मोह ले आया घरे। घरे ले आए बाड़ी चंगावती माडी हाडी कदी रोंदीड़ू नी, रोंदे करे आगे परुष्यो। परुष्यो लात भाई। हट। तो के हूँ पर माटी खाऊं ही कोन तो मनख रो मोह खाऊं। हैं? मनख रो। और हेठो कोई मराया। हमें हेठो कोई पई है, बीजी चीज तो मिले, मनख तो कद मिले? जेके ल्याऊं नु रोंदे खुड़ाऊं थनो। जाणो हेठो कोई हमें तो मामलो जो चंगावती ने पूछ्यो। तो हमें तो कहीं नहीं, अपने दीकरो एक ज है। हादू कद कद आहे, सड़ा दे। हैं? हेठो रे, किचर पचर लुगाई यों के, लुगाई महान सत्यवती थी। जाणो दीकरो किडो के एड़ो ए छोकरी ज तो पढ़ण गेड़ो स्कूल में। अपने स्कूल का, गुजराती में निशाल के, निहाल। उवे में गेड़ो पढ़ण। पढ़ण गेड़ो। भगवान ये थी बैठा, डोकरो गया जो, करीब वो मास्टर रो रूप, जाए उड़ा हिलो कियो। या चलिया, नाम चले गयो। आयो के थारे घरे केड़ो बाबू आयो है, पकड़, वो मिनख रो मोह खावे, तनो आज बाटी खाहे। ठीक है, हूँ तनो कहूँ, हूँ थारो मास्टर हूँ। ऊ बाळक कीजे मास्टर भाई, सेम मास्टर डोकरो भणियोड़ा। और तू तो दौड़ कोन। जदे भी दौड़ां कोन, भगवान नो के, देखो वो कितो विमा सत्य तो। जकी माँ मने 9 महीना पेट में राख्यो है, यदि उवां रे कारण जे हूँ काम आतो दौड़ां, तो मारी भूमिका लाजे, मारी धरती लाजी इतनी। कूदां करां कोन। अन ओ था नाठो, सीधो आयो घरे। घरे आयो, घरे आते पण जोयो, हाँ, बाबू तो बैठो, कोई शक कोनी। तो माँ केड़ी, माँ रो ममता मळे घणी वे। माँ आती कोण भाकर घाती, भाकर घाते बे तीन भाई मीठा बीजा दीना, लाड कियो, लाड कोड कियो, लाड कोड कर रही। हमें इयों की तैयारी, हमें तैयारी की शरत की थने ने, शरत बळे केड़ी, थे इने मारशो, ठीक है, मारियो तो गीत हादरड़ा गाहो। आंख में जे आंहुरो आए तो रोटी कोन खाऊं थारे घरे। हमें हादरड़ा गीत गाण ढूकी, होळे हणगार किया, होळे हणगार करे और तलवार माथो बाढ़ थाळी में घात लाई, हमो कियो, हमो कियो। पछे के हमें ई माथे न थे खोंडणियो के अपने जको कौन खोंडणो जके में खीर छड़ो, उए में छड़ो। अन गीत हालड़ा गाओ, बियां रा गीत वे न, वो हालड़ा गीत गाओ, और पछे हूँ जीमी, बणाई लो मो। वो कयो जो कियो। करे रह्या, उण थाळी आगे पड़ी। थाळी आगे पड़ी, कयो के भाई हेठा, यहाँ है, हूँ ई तो जीमां कोन, थारो बीजोड़ो छोकरा लाओ। वो छोकरो लाओ, छोकरे टाणो भेळो चाल, जीमां कोन। हेठो कोई छोकरो करियो, एक तो थां को लियो, हमें बीजो करो लाओ। तेरी बार हेठ कयो, मारे छोकरो देख, तो बांझी रो तो जीमां ही कोन। हैं? बांझी रो तो भोजन ही कोन करो। हेठो कोई भूंडी छोकरो ही करो गयो। हैंग बात तो हमें की करो। जाणा चंगावती री है। महान, हाँ, के सत्यवती हती औरत, कटार काढ़ी। के महाराज, बापजी जीमो, न जीमो तो मैं हूँ थाने बताऊं के मारे पेट में बच्चो 6 महीना रो है, हूँ बांझियो कोनी आऊं, बांझिया हुए ने कह कर बिल्कुल कहीं नहीं हुए। मारे बच्चो वो 6 महीना रो कोई लड़को है, एम थाने को, लड़की कोनी। जाणा, वो कटारे बांध की भगवान उठ्या। ठीक है, फट हाथ आ गया। के मांग। भगवान नो देखियो तो दे पछे कह जो खुशी रो केरे पार हो। के मांग, तो मांगां कहीं कोनी। थां जको मारी परीक्षा लिए हेठो कयो। एड़ी हमें आगे परीक्षा मतलब कलयुग घोर है, लोग है जो सत आखी को। पर इतनी थी मेहरबानी करया कि थोड़े में निपटारो करया। कहन कलयुग केवल नाम आधारा, समर समर न उतरे पारा। बस इतरो ज राख्या, आगे दौड़ी कठिन परीक्षा ली तो डोकरे हेंगो ने सरजीत कर रवाना। तो यो है कि भगवान तो